सरगुजा क्षेत्र के नवा पुलिस महानिरीक्षक अंकित गर्ग ह आज अपन पदभार ग्रहण करे के बाद बलरामपुर जिला के दौरा करिन। ए बेरा म अलग-अलग विभाग के अधिकारी मन संग बैठक म पुलिस महानिरीक्षक ह किहिन कि अवइया चुनाव ल देखत बलरामपुर जिला में कानून व्यवस्था ल बनाए रखना सबले पहिली प्राथमिकता हवे। उनकर कहना रहिसे कि सीमावर्ती क्षेत्र होए के कारण इहां ले झारखंड, उत्तर प्रदेश अउ मध्य प्रदेश के सीमावर्ती क्षेत्र में कतको घांव नशीला पदार्थ के तस्करी और अवैध व्यापार होए के जानकारी मिलत रहिथे। अइसन घटना ल भी रोके बर विशेष रूप से पुलिस ला तैनात करे के जरूरत हे। पुलिस महानिरीक्षक के कहना रहिसे कि नक्सली गतिविधि ऊपर घलो नियंत्रण करना जरूरी हे, काबर कि चुनाव में अइसन घटना से खतरा हो सकत हे। पुलिस की प्रथम प्राथमिकता है कि आगामी चुनावों को शांतिपूर्वक ढंग से कंडक्ट कराया जाए। इसके संबंध में जो भी हमें कदम लेने होंगे, हम उनको लेंगे, चाहे वो प्रतिबंधात्मक कार्रवाई हो, चाहे वो अतिरिक्त फोर्स का डिप्लॉयमेंट हो, चाहे वो हर फील्ड में जो भी हमको कार्रवाई करनी होगी, हम वो करेंगे। और इस बात को हम सुनिश्चित करेंगे कि चुनावों के दौरान या उससे पहले किसी भी प्रकार की कोई भी अनटुवर्ड इंसिडेंट ना हो। पुलिस महानिरीक्षक ह जम्मो अधिकारी मन ल किहिन कि अवइया चुनाव ल देखत कम से कम एक साल तक के पुलिस मन ल अपन जम्मो कामकाज अउ ड्यूटी म विशेष रूप से सावधानी रखे के जरूरत होही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।